ਅਭਿਆਸ 5.2 ਪਹਿਲਾ ਸਵਾਲ ਸਾਰਣੀ ਦੇ ਖਾਲੀ ਸਥਾਨ ਭਰਨੇ ਆ ਜਿੱਥੇ AP ਦਾ ਪਹਿਲਾ ਪਦ a ਦੇ ਸਾਂਝਾ ਅੰਤਰ d nਵਾਂ ਪਦ an ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਹੈ n ਹੁੰਦੀ ਹੈ ਗਿਣਤੀ ਪਦਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ an ਪਤਾ ਕਰਨ ਦਾ ਫਾਰਮੂਲਾ an ਪਤਾ ਕਰਨਾ ਹੈ an ਦਾ ਫਾਰਮੂਲਾ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ an ਹੁੰਦਾ ਹੈ a n 1 d ए एन पता कराते का मुल भर कि आ गया सत्त प्लस एन किता हो अठ माइनस एक और डी बराबर किता हो तेन सत प्लस सत्त गुणा तेन इक्की सती सत कि होंगे अठाई ए वाला इसका आंसर आ गया है ए एन का मुल अपना अठाई भर देना यह पहले सवाल का पहला पार्ट है ਦੂਸਰਾ ਪਾਰਟ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਹੈ a -18 d' ਮਤਲਬ ਪਤਾ ਕਰਨਾ ਹੈ n 10 an 0 ਫਾਰਮੂਲਾ ਸੇਮ ਹੀ ਲੱਗੇਗਾ an a n 1 d an 0 a ਕਿੰਨਾ ਹੈ -18 n 10 1 d ਦਾ ਮੁੱਲ ਪਤਾ ਕਰਨਾ ਡੀ ਲਿਖਤਾ -18 ਖੱਬੇ ਹੱਥਾ ਕੇ +18 하게 10ਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ 1 ਗਿਆ 9 ਰਹਿ ਗਿਆ ਨਾਲ ਇਹਦੇ ਡੀ 9 ਡੀ ਖੱਬੇ ਹੱਥ ਲਿਖ ਲੋ 9 ਡੀ 18 9 ਡੀ ਦੇ ਨਾਲ 9 ਦਿੱਤਾ ਦੋਨੇ ਪਾਸੇ ਭਾਟੇ ਚ 9 ਕਰ ਦੋ 9 ਦੁਨੀ 18 ਡੀ ਦਾ ਮੁੱਲ ਕਿੰਨਾ ਆ ਗਿਆ 2 ਉਹ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਭਰ ਦੇਣਾ ਹੈ ਇਹ ਹੀ ਆਪਣਾ ਇਸ ਦਾ ਆਨਸਰ ਹੈ तीसरा सवाल a ए बराबर डैश दिता हुआ है पता करना है डी बराबर माइनस तेन और एन बराबर अठारह ए एन बराबर माइनस पंच फार्मूला सेम ही है, है ए एन बराबर हों प्लस एन माइनस वन इंटू डी एन एन माइनस पांच बबर ए पता करना है रह गया प्लस एन अठारह माइनस एक ਔਰ d ਦਾ ਮੁੱਲ -3 ਸੋਲਵ ਕਰੋ -5 a 17 -3 -5 a 17 3 51 51 ਨੂੰ ਖੱਬੇ ਹੱਥ ਲੈ ਆਓ -5 51 a a ਕਿਸ ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੈ 51 ਦੇ ਵਿੱਚੋਂ 5 ਘਟਾ ਦਈਏ ਕਿੰਨਾ ਰਹਿ ਗਿਆ 46 a ਦਾ ਮੁੱਲ 46 ਹੈ ਇਹ ਹੀ ਆਨਸਰ ਹੈ 5.2 ਦਾ ਜੋ ਪਹਿਲੇ ਸਵਾਲ ਦਾ ਚੌਥਾ ਪਾਰਟ ਹੈ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਦਿੱਤਾ a -18.9 d ਦਾ ਮੁੱਲ 2.5 n ਆਪਾਂ ਪਤਾ ਕਰਨਾ ਹੈ an ਬਰਾਬਰ ਦਿੱਤਾ ਹੈ 3.6 ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ an ਦਾ ਫਾਰਮੂਲਾ ਹੁੰਦਾ ਹੈ a n 1 d अपने देखो जिन्हें हम तक सवाल किए है सारिया के फार्मूला सेम लग्या होया इस है ए का मुल परो एन की है तीन पॉइंट छे ए बराबर अठारह म पॉइंट नौ प्लस एन माइनस एक और डी का मुल कि आ गया दो पॉइंट तीन पॉइंट छे माइनस अठारह पॉइंट नौ इधर आके अठारह पॉइंट नौ आ गया इधर माइनस से खबे हथे के प्लस आ गया उस तो बाद एन माइनस एक गुणा दो पॉइंट दोनों प्लस दे प्लस करो कि आएगा छे तो नौ पंद्रह पॉइंट एक बच गया अठारह तेन ते कि एक बई और बराबर एन माइनस वन इंटू दो पांच हूँ इसको की करना है पेल आई पॉइंट पांच है लिखता अपना साइड चेंज करके लिखता क्योंकि दोनों आपस में बराबर है किसी पास मर्जी लिखी जाओ आ आवाइंट गुणा चाहर आके बटे चा गया एन माइनस वन उस तरह रह गया पॉइंट त पॉइंट कटिया गया पच्ची नाया दो सौ पच्ची बराबर नौ आ गया एन बराबर आ माइनस एक है इधर जाके प्लस एक आ गया बराबर दस एन बराबर दस यही आंसर है और एन का मुल दस खालिस्तान भर दो पहले का पंजा लास्ट पार्ट की दिता हो बराबर तीन पॉइंट पांच डी बराबर जीरो एन बराबर एक सौ पं और ए एन पता करना है फार्मूला की होंगे ए एन बराबर होंगे ए प्लस एन माइनस वन इंटू डी एन पता करना है ए बराबर तीन पॉइंट पांच प्लस एन माइनस एक सौ माइनस एक डी का मुल जीरो है ਦਾ ਆਪਣੇ ਕੋਲ 3.5 ਆ ਗਿਆ ਇਸ ਨੂੰ 0 ਨਾਲ ਗੁਣਾ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਕੀ ਆ ਜਾਏਗਾ 0 AN ਬਰਾਬਰ ਕਿੰਨਾ ਆ ਗਿਆ 3.5 ਇਹ ਹੀ ਅਨਸਰ ਹੈ ਔਰ ਖਾਲੀ ਥਾਂ ਵਿੱਚ ਭਰ ਦੇਣਾ ਐਸੇ ਦੇ ਨਾਲ ਪਹਿਲਾ ਪਾਰਟ ਕੰਪਲੀਟ ਦੂਸਰਾ ਸਵਾਲ AP ਦਿੱਤੀ ਹੈ 10 7 4 ਦਾ ਤੀਆ ਪਦ ਕੀ ਹੋਵੇਗਾ ਚਾਰ ਆਪਸ਼ਨ ਦਿੱਤੇ ਆ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਚੁਣਨਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਤੀਆ ਪਦ ਕਿਹਾ ਹੈ n ਬਰਾਬਰ 30 ਆ ਗਿਆ और ए बराबर दस और डी बराबर दोनों का अंतर सत्त माइनस दस बराबर माइनस तेन उस तो बाद बराबर ए प्लस एन माइनस वन इंटू डी एन एन का मुल टी बराबर ए बराबर दस प्लस एन एन किता तो हो माइनस एक और डी का मुल माइनस तेन मुल भरो दस प्लस तियाँ चौक गया उन्ती गुणा माइनस तीन दस प्लस प्लस गुणा माइनस की हो जाएगा माइनस नती तिया सतासी और बराबर आ गया माइनस सैवनटी सैवन सतर आ गया इन इन्ह जो आंसर है उस पर टिक कर देना है दूजे का दूजा पार्ट ए पी माइनस तीन माइनस एक बटा दो दो पद की होगा चार ऑप्शन दतिया है एक दसनी है ए बराबर कि माइनस तीन डी बराबर दोनों का अंतर माइनस एक बटा दो और माइनस माइनस तीन माइनस इंटू माइनस किया गया प्लस माइनस एक प्लस तीन दुनी छे बटा दो माइनस का एक प्लस छे प्लस का पांच बटा दो आ गया उस फॉर्मूला की है इस एन भी दिता हुआ ग्यार है ग्यारह पद लिखा एन बराबर ग्यारह ए एन हों प्लस एन माइनस वन इन्टू डी एन पता करना है ए एन एन का मुल ग्यारह ए कि माइनस तेन और प्लस एन एन किता ग्यारह ग्यारह माइनस एक डी का मुल कि पं बटा दो